आज संडे हरे संगवारी हो, अउ मैं ह अपन संडे ला ना फंडे में बदले बर निकले हूँ मैं। पकलू, अरे पकलू, कहाँ हस रे? जल्दी आ। ये साले पकलू टूरा घर में है कि नहीं यार? चिटपुट नहीं करिस। पकलू, अरे पकलू, कहाँ हस? घर में हस धुन नहीं हस रे? काय रे बठवा, काबर चिल्लावत हस? का बताओ रे, आज संडे नहीं रहतिस ना, तब बता रहता हूँ तोर मजा ला। अब संडे के दिन एंजॉय करहूँ, मजा करहूँ, ऐसे कह के निकले हूँ घर से। अब एकरे से मोला उम्मीद है, तेकर सेती मैं कुछ नहीं बोल सकों ना, मजबूर हूँ मैं। अरे पकलू भाई, वहाँ डाल हत्ते हैं, मैं तो घर में होही के चिल्लात रहे हूँ घर में। कैसे हस? कुछ काम रहिस का? तभी यार पकलू, कैसे अलकरहा बात करथस? कुछ काम रही तभी आहूँ, ऐसने नहीं आ सकों का? नहीं, मोर कहे के मतलब वैसे नहीं रहिस हे। आ सकथस, बिल्कुल आ सकथस, काबर नहीं आ सकस? साले बठवा बिना मतलब के नहीं आए होबे, तोर दिमाग में जरूर कुछ ना कुछ खिचड़ी पकत होही। बहुत दिन भी हो गे रहिस ना, तोर से मिले भी नहीं रहे मैं, हाँ। चल मिल लेथों ऐसे कह के आ गया हूँ। अब दोस्त मन से काहे मिलत जुलत रहे तब ठीक रहथे। ते तो बहुत बिजी आदमी हरस, तोर टाइम नहीं मिले हमर मन कर आए के मिले के, तेकर सेती मैं ही आ गया हूँ। ऐसे बात नो हरे रे भोरू, अब घर में भी कई ठन काम रहथे, तहू ल करे बर लग जाथे रे, कैसे करबे? यही बात है ना, ते कतना बड़े पाप के भागीदार बनत हस, एकर तोला अंदाजा भी नहीं है। हट बे साले बठवा, मैं कैसे पाप के भागीदार बनत हों रे? ते हा बहुत बड़े पाप के भागीदार बनत हस। आज का दिन हरे पता नहीं है? आज का दिन हरे रे? रविवार तो हरे आज। रविवार नहीं कहे रे, संडे कथे। अब संडे के मतलब समझथस? संडे के मतलब होथे फंडे। वो दिन काम बस ला करना छोड़ के बाकी सब चीज कर, एंजॉय कर, मजा कर, जतना ते मजा कर सकथस अपन जिंदगी में, वो हर एक चीज कर। काम तो सदा दिन करना ही रहथे, तेकर सेती संडे बनाए गे हे कि आदमी ह एक दिन आराम करे, मजा करे, तेकर लिए संडे बनाए गे हे। वो दिन काम वाम कुछ करबे ना तो बहुत पाप पड़थे। सही में रे, संडे के दिन काम करबे त इतना बड़े पाप पड़थे, मैं तो नहीं जानत रहे हूँ भाई। त तोल मैं बतात का हूँ, संडे के दिन काम वाम करबे त बहुत पाप पड़थे वो दिन, तेकर सेती वो दिन कुछ भी काम नहीं करना चाहिए। अब काम मतलब जैसे कि ऐसे मेहनती काम, जैसे खेती किसानी हो गए, अउ घर के कुछ काम हो गए। हाँ, वो दिन भले घूमे उमे बर कहीं बाहर जाना रही तो वो जा सकथस, ओमे कोई दोष नहीं पड़े। अच्छा करे भाई, ते बताहस ते, मैं तो बखरी में कामे करत रहे हूँ, कतना बड़े पाप के भागीदार बनत रहे हूँ। अब भाई अब जाथों चुपचाप, अब ओढ़ के सुतना बस है। अब आज तो अब कुछ काम वाम नहीं करो, अब भाई अब सोना छे मोला। पूरा तो ओढ़ आड़ के सुतहूँ ऐसे कि कहाथे, ये सुत जही तो मोर पूरा प्लाने गड़बड़ हो जाही, सुते से रोके बर पड़ही। नहीं, सोना नहीं है, जितना वो काम करबे तेकर से पाप नहीं पड़े ना, ओकर से डबल सुतबे तेमे पाप पड़ जाही तोर ऊपर। ते साले बठवा, ऐसे करबे त पाप पड़ जही, वैसे करबे त पाप पड़ जही कहाथे। त करना का है तेला बता ना भाई, नहीं करना है तेला बता डरे सब। संडे के दिन फन करना है, जितना फन कर सकस उतना। फन के मतलब होथे एंजॉय। अब एंजॉय में कुछ भी हो सकथे। मोला त खेत में रापा कुदाली के काम करके बहुत खुशी मिलथे, बहुत अच्छा लगथे और मजा भी आथे बहुत ज्यादा। तो हा ये संडे के फन में नहीं आ रहे हो काम है। कैसे रे पकलू, तोला इतना समझा डरे हूँ मैं ह, तेहा कैसे बेवकूफ टाइप के बात करथस यार तेहा। तोला मैं ह इतना अच्छा साफ साफ समझा दे हूँ कि संडे के दिन काम नहीं करना चाहिए, वो दिन काम करबे तो पाप पड़थे। संडे के दिन ह काम करे बर नहीं बनाए गए है, तेकर सेती वो दिन काम वाम नहीं करना चाहिए। अब मोर इतना समझाए के बाद में भी अगर तेह पाप के भागीदारी बनना चाहत होबे तो बन सकथस। नहीं भाई भोरू, मोला पाप के भागीदारी नहीं बनना है, एकर से बचे के कोई उपाय बता मोला। से बेटा, अब आयस ना लाइन में, तोल मैं बचाहूँ, बिल्कुल बचाहूँ, तोल मैं पाप के भागीदारी बनन नहीं दूँ मैं। पाप के भागीदारी नहीं बनना है ना, तो तोला घर से निकले बर पड़ही। ते साले बठवा, मोला पाप से बचे के उपाय बतात हवस कि मोला घर से बाहर निकलवाए के उपाय बतात हस मोला? ओहो, मोर बात ला सुन ले पूरा। घर से बाहर निकले के मतलब कहीं बाहर जा, कुछ नया जगह घूम, कुछ खा पी के आ। मोर कहे के मतलब ऐसे रहिस, तो मैं घर से निकलवाना नहीं चाहत हूँ, उल्टा समझत तहूँ। ओ, सॉरी, सॉरी, भोरहा हो गया था मेरे को। ते आज मोर दिल ला बहुत ज्यादा दुखास पकलू भाई, तो कुछ भी बताना ना, बहुत बड़े गलती रहिस मोर, मोला माफ कर, मोला जान दे, अब मैं 1 मिनट भी नहीं रुकूँ बस। नहीं, नहीं, भोरू भाई, ते उदास मत हो, मोर से गलती हो गई, मोला माफ कर दे, ऐसे मत जा तेहा। नहीं, नहीं, जाहूँ मैं, मोला मत रोक, अब जान दे मोला। भोरू भाई सुन ना, मैं तो कुछ जानो नहीं, कहाँ जाना है, कहाँ नहीं जाना है तेला। एक काम कर ना, चल ना, साथे में चलथन दोनों झन, अपन अपन पाप से बच जाबो। मोर प्लान तो सक्सेसफुल हो गे। नहीं भाई, मोला तो ते माफ कर दे। मैं अपन दोस्त मन के हमेशा भला सोचथंव, ओकर बर अच्छा सोचथंव, वही मोर गलती रथे। मोला माफ कर दे भाई, मैं तोर साथ कहीं नहीं जा सकंव। ए भुरू, अरे भुरू, एक बार तो हंस दे रे। चल कहीं घूम के आथन अउ कुछ खा पी भी लेबो, ठीक है? अब खुश? ले चल। जाए के मन तो नहीं है, लेकिन अब ते कहत हस ते तोर खातिर चल देथंव। ले चल जाबो। ले चल, ठीक है, चलथन, घूम के आ जाबो। भुरू भाई, अतना तो घूम डरेन, पाप से बचे बर इंचो आना जरूरी रहिसे। हाँ, बिल्कुल जरूरी रहिसे। घुमाई फिराई बस में नहीं होय, इंचो आके कुछ थोड़ा बहुत कम से कम खाए पिए बर लगथे, तब पूरा शांति होथे सब चीज के। ले चल बैठ, अब खाए बर जरूरी छे तो खा लेथन, अपन अपन पैसा के तो खाना है नहीं, ते अपन पैसा के खाबे, मैं मोर पैसा के खा लूहूँ। नहीं नहीं, ऐसे नहीं होय। ते ह मोला लाहस ना अपन साथ में, तो मोरो पैसा ल तेही छा देबे। अगर ते ह मोर पैसा ल नहीं देबे ना, तो तोल पाप पड़ जाही। चल ठीक है, ले बैठ, अब आहन त अब कैसे करबो? अब खा लेथन, अब कैसे करबो? दे दूँ पैसा, मैं ही छा, का हो जाही। का का खाहू सर, अपन अपन ऑर्डर ला बताओ तुमन। चाय ला देबे दू कप अउ एक एक पीस समोसा। नहीं नहीं, आज के दिन शाकाहारी चीज नहीं खाए, कुछ मांसाहारी वाले चीज होना चाहिए, जैसे चिकन, मटन, मछली, अंडा, कुछ भी। मटन, मछली अउ अंडा तो नहीं है सर, चिकन बस है, ला दों का? हाँ, पूछत काबर हस, जा ना ला ना जल्दी से फटाफट। हाँ सर, मैं लेके आता हूँ। ले तो ठीक है सर, तुमन अब एंजॉय करो, अउ कुछ लगही त बताहू मोला, ठीक है? क्या मस्त रहिस यार चिकन ह, एकदम मजा आ गे खा के। अब तो कभी जिंदगी में पाप नहीं लगे भाई पकलू। ये साले डेढ़ फुटिया ह त आज मोला चुतिया बना दिस, अच्छा उल्लू बना के अपन बढ़िया चिकन विकन सब दबा दिस, अउ मोला पाप से बचात हों कहत हे। ते आज मोला बहुत बड़े पाप से बचा देस रे, डेढ़ फुटिया साले। जेकर मन पास तोर जैसे मक्कार दोस्त हे ना, ओमन ला कभी दुश्मन के जरूरते नहीं पड़े। ए ले भाई, पैसा ले रख, हमन जात हन अब। ते साले बठवा, पाप से बचात हों बोल बोल के मोर अच्छा चूना लगा हस आज। ते अपन संडे ला मजेदार बनाए बर मोर पूरा धनिया बो देस आज तो। मोरे गलती रहिस, तोर चाल ला नहीं समझेंव मैं ह। मोला ते जब घर में आए रहिस ना सुबह, तभे डाउट होए रहिस, लेकिन बाद में फिर मोर ध्यान थोड़ा हट गया ओकर ऊपर से, तेकर सेती मैं ह नहीं समझ सकेंव तोर चाल ला। लेकिन अभी पूरा समझ में आ गया तोर चाल आज के। ले ना भाई पकलू, हो गे ना यार, अब छोड़ ना यार सब बात ला। काला छोड़ही बे, पाप लगही, पाप लगही, ऐसे कहि कहि के मोर आज के पूरा कामे ला बर्बाद कर देते हा, अउ पूरा पैसा के वाट लगा देस मोर। अब यहाँ ज्यादा देर तक रुकना मोर लिए बहुत हानिकारक हो सकथे, मोला अब यहाँ से कल्टी मार लेना चाहिए। पकलू भाई सुन ना, बहुत देर भी हो गे, हमर घर वाले मन भी कहत होही, "टूरा कैसे अभी तक नहीं आथे?" ऐसे कहि के। मैं जात हूँ भाई। भाग गे साले चोर ह, पाप लगही, पाप लगही, ऐसे कहि कहि के वो ह आज होटल में लेग के मोर अच्छा चूना लगवा दिस।